ওটা কোন কোনে গোলানো রে বাবা লাল হয়ে গেল বেটা এলকি যে আছে অস্তা পাঁচ করু জানো ছে যে কাকে তাকে মারে ধরো কি ওই আহা তুই এই মনস মারা দেওয়া लेकिन মই আঁখি দেখেছি দেখ মই মরা মনে করি মারু ধরো না মারে মারু ধরো না মারিব মারু ধরো না মারে মারু ধরো না মারে হাও हलर जुग नहीं रे बुआ छोड़े के पहुंचा लबी तुसी हवा के पुलिस बचाओ दिलो मां हा बचाओ दिली तुम्हारी से क्या ये है ने मारी बो ए तार तार मोरथला तार मोरथला ए आखी देखलाटा विश्वास न लगवा था देखतो ये आखी ना है मेरी परवा তাহলে মহারাজ জয়াতির কথা কানা ভুল है মহারাজ জয়াতি কে পুরান জীবন রাজাটি इतनी के रानी महारानी गलाजी गलाजी যমরাज तुम्हें काना सोर ने पड़वार काना सौम्या हे गलानो सौम्या एभु सहे बछर हाँ हाँ सहे बछर ख्याल बढ़ला कुछ क्या है जो मुर्ते इतनी के दिले जरा छुआ कोला कोला मोर जीवन का मारा ही
জীবন থেকে যমরাজ যমরাজ मुझे ऊपर मार के ले जा যমরাজ मुझे ऊपर मार के ले जा गुटे को काके যমরাজ बूढ़ा है था देखो सोहे बचर যমরাজ ফের আয়া যজাতি দেখি বলি আসলে লেংরা হবু জেনিটা সিফানা খেতনি কিতে বসলি হিন্দি কথা বুবা পৌঁছবার লাগে সন্ধ্যা যমরাজ लम्बे जो जाती हजारे बचर तक फिर भी मलाबेल की जीन होती से होती मरबर टिके मन ছাড়া হ কথাই না এর পুরান যুগটা এদিকে সদা থেকে পুরান যুগের কথা না मनुष्य कभी मरवार के ना चाहे लेकिन ये लोग तो क्या करी सौम्या है गले के कहा के रखी पालना नो सौम्या एवं केन तक दिया लोग तक तोर सर बछर 40 टाइम लोग ता तार महजी से गए जगह लगी थे पर लेकिन मनोविज्ञान कहै छी लगभग लगी थे पर नहीं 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 इता का ये मोनो बाबू ने करे तोर देह के का करे ना उछो काय ले कहजो ओए करे कहबे ये कहबा ये कहबा ये मेरे बाबा देखो ये हाँ ये कहबा धर्म उठिया बिना के जान नहीं जाए औसत मरने के धर्म हाँ तो की था करो ये धर्म देखता इतने दिन टूक टूक देखते हो धर्म देखता तुम्हें सामने आने लागला बढ़िया सोच के सामने गया ना धर्म देखता सोच के सामने गया ना ये बाउर ये मरधना उठ कोले केते गुले घाटे मुनो एक तो तू उठले के सब कथा ना जाना जीवा उरे मरवा उरे मरधना उठ उरे बारे तू उठले के सब कथा ना जाना जीवा उठ
उठ तोले केते गुनले घाटे हो लोबा उठ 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 मोर बुआ उठ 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 मोर बुआ उठ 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 জমদূত গাড়ি আগুনে বসছে যাদের সঙ্গে নিয়ে যা এটাকে তো দেবদূত হয়ে লাগুছি এসো না উঠ গা উঠ রে মোর বুয়া তুই উঠলে কেন সব দেখুছ তোর লাগে আমাকে না গুলাই ঘাটে হয়ে গেল উঠ রে বুয়া উঠ মোর শোনা উঠ যা হো লোকটা বলছিল রে বুয়া তোর মা বাবাকে কুটি কুটি জোর ধরম দেবতা তো তি নড়িয়া দেমি জুগার দেমি বুকা দেমি কুকরা দেমি যাহা যাহা বলবো দেমি তাহলে লোকটা টানা হয়ে দিলে মোর সাহকার বদনা হয়ে দিতে এটা আমি কেনকে পুলে আসলিল চাই দেখলে জমদূত মারি দিছো যে তুই কালে জমপুরকে পুলে এলিল কেন हमको जमदूत भागुछु जमपुर के आसिगलु न बोलुछु কেন সে আছে धरम कुटी न अछु धरम कुटी आ देख तो साक्षात धरम देवता ধরম দত্ত জোহার ধরম দত্ত জোহার তোর না গানা গাবুয়া মোর না পিছালো আর তোর বুয়া না কঙ্গালো হ্যাঁ আর তোর গাঁটা কেনা ঢিপা আচ্ছা আর তোর ঘরে কি কি অছন গাবা ঘরে বলে মোর বুড়ি মা মোর মাঝি আর ছুয়া পিলা দুইটা আছে আর তোর বুয়া কাই গলা সে মরি গলান ভারত পাকিস্তান হ্যাঁ তার মানে জওয়ান থিলা বল আচ্ছা আচ্ছা ଆଉ তুই কাଣା করছু করছি আজ্ঞা চাষবাস চাষি হও আচ্ছা আচ্ছা বাপ জওয়ান পিলা ইসা বঢ়িয়া বঢ়িয়া কাଣା ধান চাষ করছু আজ্ঞা ধান চাষ করছি আচ্ছা কেতে একর করছু করছি আজ্ঞা একর পাঁচে একর ক কেতে লেখা ধান উতরাছু তীর কা হিসাব আজ্ঞা হেসি 25 30 35 যেন ধরো যায় আচ্ছা আচ্ছা তো কি দেবা বিকছু ইবা হেতির কা হিসাব আছে এন্তা 700 750 700 750 ই 100 150 টাকার ফরক ওরে সরকারি রেট 937 টাকা 50 পয়সা আছে কে যে আছে যে মার্কেট ন বিকলে কেন তো মার্কেট নু কাকে না বিকু ছাড়ো না ইয়া মহা ফটফট করছম কাই ফটফট করছ ইবা চাষি পরিচয় পত্র ন ব্যাংক ন খাতা খোলো সুতলি ঢাপন ট্রাক্টর হেমালি বস্তা নানাদি প্রকার শুনুছ ধরম দেবতা শুনুছ ইতার সাউকার ভাল লোকি দেখে হেবার লাগি মার্কেটে খুলি দিয়েছি তাহলে মার্কেট বাটা এন্তা হোমস মানে দেই নিছে যে পিছালু সেনকে দেখি দিন যাই পারলে তো কাহার লাগিছে মার্কেট কার ধান সেন বিক্রি করা হচ্ছে যে ভারত চাই যে ভারত যে ভারত করে যাব তুই আর তোর সাউকার আর তুমি কানে ছাঁচা চাও আমি আমি কেন গেল আমি কানে বলু আচ্ছা ইহাদে জনা জীবা তোর বললে পুরো আমার জমিন বাড়ি ক্ষেত খোলা সব আছে রিজর্ট
পটা আছে ନାଇଁ ନ বাকি গোটে খেচড় লাগিছি জমিন তোরে আর পটা নেন ଅଛେ ଯେ ইয়ে ন আছে গো ବ୍ୟାଗ୍ ନ ଅଛେ ये बॉय बेटा महा होशियार है रे चूरी हारी है जीवा बोली बैग न पटा थुई अच्छा ये धान बिक्री मोटा लगी आरआई ऑफिस न परिचय पत्र मिलसी जानी जो ହଁ ଜାଣିଛେ ଯାଇଥିଲୁ ନାଇଁ ଯେ क्या हेले ले जेबो ମହା ଫଟଫଟ ଶୁଣ क्या फटफट कर सरबो ଅନେକ କିସ୍ମର ଫଟଫଟ ई आरआई ऑफिस गले फटफट ई मार्केट के गले फटफट तू जाही जेबो फटफट କିବା କରୁଛନ୍ ତ का नबो ଫଟଫଟ আগে গুটে খেচড় লাগিছি ইহে ফটফট নে করবার গো ফটফট তুই করুছো কিবা দেখো মই কা বলি যে জল কর দউছু মালগুজারি বুঝাউছু শুনলো তো ধরম তো শুনলো ये गुटे पुरे नबाबे सावकार के न माने अरे ऑफिस ने जा जल कर ने दे मालगुजारी ने दे और कैनाल पेन काट लो बेल के आभो ছালো ধান চাষ করছে ধান চাষ গঞ্জাই কি আবু চাষ না করবা কাগরে কি কট করাবো কাগরে কি কট করা ধান বিক্রি বটা সঙ্গে জলকর মালগুজারির কিছু লেখা উতারে না গভর্নমেন্ট অফ ইন্ডিয়ার ফুড পলিসি কହୁଛି যার পাখে পরিচয় পত্র নাই ন সে মানে জমির পটা কি কিষান ক্রেডিট কার্ড রে ধান বিক্রি তো এতকে কিসমর বাট ঘাট থাই করি চাষী পরিচয় পত্র কে কাগরি জোর জবরা লাগু করা যাউছে व्यापारी मान को छेकमाल ले कराई देबो व्यापारी मान को छेकमाल लाई कराई तो पीछे लोग आगरी छेका मार्केट के ढुकी ना परवा मार्केट के पछाई जेबो পহলা বিছালোর ক্ষেত্রে যা ঘটনাটা সেরে ঘটিছে ক্ষেতর মছি বইয়ের ছাটে আছে ওই সার কোনে বদল গুটা জানে কম যা ইহা দেবী সেখানে খালি ডবা পড়িছে খালি ডবা কাই ডবা পঁচিশ টাকা পত্র দেবো বিছালোকে পচরা কাই ডবা বো এন্ডোসালফান কারা ভাবি করে গুটা ডবা ঢেকেলে নেলু কোকাক বললা লাগে গুটা খেচড় লাগিছে তুই জানি দিলু কিনি এন্ডোসালফান ঢেকেলে নেলে চিতপটা খেয়াছ হেলা শুনলু তো শুরু છે लेकिन मनोविज्ञान कहू છે मनुष्य के तार तार रे मरवा के ने છે से के तकरी तार तार ढेकली देबा पीछा लोग उठे खानदानी चासी है पीछा लोग उठे खानदानी चासी है इतार बाप जाके बेंडो सल्फान नहीं देखी थे कि नहीं जानी ये के तकरी जानला केनो पाला इधर কথা শুনো কান লোকে কেন পড়ে পেলা দোকানও ঘিরে দেবা অবয়ে পিছালো ডবা কেন পেলবো দোকান হেলা শুনলু তো जानू से मैं दुकान घेनी जाए ओहो बात कर दुकान के एंडो सल्फान के तकरी पहुंचिला তার কথা শুনো কান লোকে পিছালো ঘিনিছে ঢেকলেইছে নিজর মনে হ বলানো ফের দোকান কে কেন হলা पीछा लोग उठे किए जे हाँ बोलवा गो पीछा लोग उठे किए जे हाँ बोलवा बड़े मुंह उठे रखे छी मनोविज्ञान रू भी पढ़े एगो ए एंडोसल्फान की कार दुकान मिलो निराकार निराकर तो
से निराकार दुकाने हिलबान कार्डान डॉट्समान पेरिसोल्फान थिला कि नि थिला रे केथरी किस्मत थिला तो हेतकी किस्मर बान फान गान थाई गरी तू एंडोसल्फान का करी लो এটা পুরো কোড়াতে একাই পারে কি চিট করতে হয় सुनु जो धरो देवता सुनु छाओ एक ही पारे के चिपोटा যে বুই গলা জানি দিলি এটা তো অধিকারী বাবু বতালে নে ओ सुनु छो धरो देवता सुनु छाओ पिछालू तार मन मन নাই ঘিনি পরর শিক্ষানি পড়ানি কথা দি পড়ি গিরি ঘিনি তো শিক্ষণকার অধিকারী বাবু বেবি আলে কেন কথাটা জানা পড়াবা এটা হেনা বলে কালা যে কে হলা যে পিছালো ঢাকলা না বেগে অধিকারী বাবু সামনে না থাই জানু সে বলে থাই দেখ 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 তুই কথাটাকে লমজু দেখ তুই কথাটাকে ঢাকুছু তুই লমজু বা তুই ঢাকুছু লমজু ঢাকুছু লমজু ঢাকুছু লমজু এই এই তোরে প্রমাণ প্রমাণ তোরে সে হাড়সালে রখি দিব ধরম কুঠিয়া ইনো এ সব নাই চলে হরম কুঠিনো বিনা আগে জনকে বদনাম করবা লাগা মনে কথা হউছে আরে মনুষ মরবার এক তোর সৎ কইছাই পিছালু কান না ধলা এটা তুই কি শুনিছু আমি বি শুনিছে ও কাদরি সে কি উঠা কুমরাবো ডকবো ডক দে ডক ডক जोहार जोहार धर्म दत्ता जोहार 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 કાના અધિકારી બાબુ आया પીછાલુ કે જાણી છે चालू के जानी जाएगा जानी जाए તાકે એન્ડોસલ્ફાન ઘેને વાલા કઈ દિલો एंडोसल्फान कोई दिला गया कोई दिले કાય લાગે असमाल दिला जे ও সমাল ছিলা যে তাকে টিকে বুঝা সুজা করবার কথা নাই হো সিধা এন্ডোসল্ফান ঘেনে বুঝা বলো केंता करवे कितने के असमाल दिला जे আর दूसरा बात नहीं थे दूसरा बात हाय बेरे हेले मोर जानवर है असमार ब्रह्मास्त्र होचे एंडोसल्फान तमे जानो ई एओ डीओ डीडीए जहा की भी पत्र सबे गुटे न कथा कहबे असमार ब्रह्मास्त्र एंडोसल्फान एकई पार के की पटा एक ही पर के चित पोटा यार केनता है बाबू একেই পারে চিত পটাং যে অসম্মান না কানে দিলা জানলু না কাবো কারা অসম্মান হইতলা ইনে জানি পারবা বুঝছো না জানি পারবা আচ্ছা অধিকারী বাবু आया কোন পর দিন সকালু সকালু পিছালু তমন্ডকে কা হেলে ছুটি দিলা और दिन सकालो मैं ताके डकाई दिली जे মো কা করি অপর দিন সে মতে ডাকি দিলা আচ্ছা পর দিন তুমি তাকে ডকাই দিলা হ্যাঁ অপর দিন সে তোমাকে ডকাই দিলা কা করি ডকা গাও অসমান দিলা যে হো হে ডাকো কান অসম্মানি দিয়া লাগবা ইবা লাগবা মালা অসম্মান লাগবা এবা এ পিছালো অসম্মান লাগবা এ পিছালো তুই ধরম গুটি দিও বাবা সস কথা কো তোর পদে অসৎ কথা মোর গুটা কুটুম মাঝি বেরবা সস কথা করে পিছা সস কথা কব এ অসৎ কথা দে আইয়া কারা অধিকারী বাবু এ বাবু মরি গলি বা
কেবো এই কন্ত্রিয়া কারবার চলে যাও कंपनी ना आया मुझे कैसे किस बार कारवान नहीं करवानी मुझे पिछालो घरों करा किसी नहीं जानी आया मुझे पिछालो घरों करा किसी नहीं जानी জানি ছিল नहीं जानी आया জানি ছিল नहीं जानी आया জানি ছিল ପିଛାଲୋ କ୍ଷେତ ସମ୍ଭାଳ ଥିଲା ଯେନ୍ ଥିର୍ ଲାଗି ପିଛାଲୋ ଅଧିକାରୀ ବାବୁ ଢକା ହକା ହଉଥିଲେ সতে কা हाँ आया सब कथा आया सब कथा अपर दिन पिछालो डकरा पाई मुझे तार खेत के जाई सेनु जाई देखली जे केतनी केते असंभाल पोगजो देखली जे कोने उसो कसा दिन ना लेखि देला धान रे का पोल ही बाबे হ্যাঁ হ্যাঁ কা করাও চলে গিয়ে দিল तार पर दिन आबु जे ओडा उसो टे लेखि नहीं बे কা করাও চলে एंडोसल बाने के बरके चिट मोटा ଇହାନେ କେନ୍ତା ହବା কারে কেনটা হবা ଅଧିକାରୀ ବାବୁ ବତେଇଛନ୍ ପାଖେ ପିଛାଲୋ କରିଛେ ପାଖେ ই বাক সে বাক কিছু ন হইব পিছালুর ঘরে অসমাল ছিলা ପିଛାଲୋ କ୍ଷେତ ଅସମ୍ଭାଳ ଥିଲା ঘরে ছিলা କ୍ଷେତେ ଥିଲା ଗୋ ঘরে ছিলা କ୍ଷେତେ ঘরে କ୍ଷେତେ ঘরে କ୍ଷେତେ আরে অধিকারী বাবু অধিকারী বাবু ना मुझे पिछालो घर कथा की नहीं मुझे पिछालो घर कथा की नहीं तार खेत कथा जाना है मुझे घर कथा ঠিক আছে हां তোমার পিছালুর ঘরের কথা কিছু না नहीं बिल्कुल नहीं পিছালুর ক্ষেতর কথা জানি हाँ আমি ইহাদে পিছালুর ঘরের কথা ছাড়ি দাও हाँ हाँ পিছালুর ক্ষেতকে যাবি हाँ পিছালুর ক্ষেতে কেতে কিসমর অসমাল ছিলে वो जो कथा कहउजन आज्ञा হয় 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 केतनी केते किस्मटा थिले आज्ञा केतनी केते किस्मटा लेकिन कृषि विज्ञान कहूँ पिछालुर खेते दुई किस्मटा थिले नहीं तो आज्ञा ये आखि देखलाटा केतनी केते किस्मटा थिले তাহলে কৃষি বিজ্ঞান ভুল কହୁছে আয় ও ভাগে পোগ অছন যের মানে পিছালুকে সাহায্য করুছ আর ভাগে অছন যের মানে পিছালু নুকসান করুছ ओहो ई उपकारी उपकारी कथा कहउजन के हे, हे। अछन आज्ञा अछन भल मंद्र संसार है मिसी गिलिति अछन আচ্ছা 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 হে এন্ডোসলফানটা পিছালু নিজে না ঢেকলে গিরি যদি খেতে ঢেকলে দিতা কেন্দা দিতা एके पर के चितपटा হ্যাঁ বল খরাব হবে केंदा करबी मिली मिसी गिरि अछन जे হয় হো ই ভাল লোককু निर्दोषी लोककु चितपटांग करवा लगी तुम्हें की हेताको तुम्हें कहां से मारबो के तुमको अधिकार दिलाओ अधिकार नहीं देखो ना देखो ना देखने आ गया मुझे एक की कथा नहीं जानिया मुझे नौकरिया लोग चाकरिया लोग आया मोर मन में किसी नहीं पड़ी मते मोर साकार के जा दे तुम्हारे मन में किसी ना बोले मैं नहीं करी तुमको फेंके के बोलते जे मोर साकार ना सुनी पाले और मोर साकार जेंदा बोलते सिखा पड़ा लगी तार तार में लोग एक से एक खिलाड़ी बहुत बड़ रैकेट चल रैकेट ठीक कहो आज्ञा ठीक कहो बहुत बड़ रॉकेट है पूरी भी ढेकले नहीं लगी उतने में रॉकेट और लागत लगे गोटे खेचर लगी जे ओलहन जे भेजलु साडी घाटे कोई हो जा तू ये कांग्रे साली घाटी हो छु अरे तो साहूकार के टोकार सोना घोटा करमा हैं का बोलू सोना घोटा करबो फिर मोर साहूकार के कान हो जरे तोय তোর সাউকার কানে স্বর্গ হইছে বাড়িবো তুই কালা সোনা ঘটা করবো রে তুই নিজে সানি ঘাটে হয়ে যাবো
তোমার নাম? না জানি ভাই, তোমার নাম? তুই যেন ঘুরকটি করুছ নাই, কাছিলে করুছ, মই কানা নাই জানিবা? তোমার নাম? শ্রীমান সাউকার মানে পলালি 1947 মানে 66 বছর হলো না? হেলানো তাহলে তো পিছালুকে ভল করে জানি দিব। পিছালু কেমনে কেমনে জানবি? পিছালু প্রধান দেশের সাউকার পরে মুই এ পিছালু নেই, কেন পিছালু সে? বঙ্গালুর পো পিছালু। কঙ্গালুর পো পিছালু কেন গারে? কেন ঢেপা? কেনা ঢিপা? আচ্ছা, এটা মোর নির্বাচন মন্ডলীর এক ভাই? নিজের নির্বাচন মন্ডলীর গাটাকে দেয় জানবার বেলা তোমার লক্ষ্য গাড়ি চিনব চিনভার দরকার বি না হয় এন্তা এন্তা ও সেমানে তুমকো ভোট দে জানবারে। मते के वोट देता हो? पछरा इतना के मत चिनी से का? अरे भाई मत चिनी जो हेला अच्छा और देख तो बाबू इतने के चिन्ह चुका है देखो जो धर्म देवता देखो जो कैसा कारभार बना उसे दिल चाह रहे आओ तेरे पीछालू खाने छा के है देख लो तो कंटा लहपी पड़ू छे जे दिन दहरे अधीर्जा है गला न चौकी न बसवाल लगी केंता उठकी पड़ू छे पिछालूर खेते एंडोसल्फान बम फेंकवा लगे तुम्हारे अधिकारी के हुकुम दे चलो। हाँ नहीं थी का करे दोषी के दंड देवाल लगी लेकिन रिपोर्ट कहू छे निर्दोषी माने दंड पाऊ छ बाबे पाइबे का करे संगे खाई भागो खाई देखू तो तरफ करता देखू जाओ निर्दोषी मान को मारवार लगी जानी सुनी करे हुकुम दिया जाऊ छे। अयो पंचो बाबू आजा सुनो तो अच्छा ई जन देखु छो इटा कान विकास और ये विकास के पायवाल लगी हले किछि लुको बुका बनवार के पड़ा तो पिछालू कांग्रेस सब बोले बुका बनवा पिछालू कांग्रेस सब बोले बुका बनवा पिछालू का सस्ता है ओ सस्ता महंगा कथा ने पड़ी जेन माने बुका बनसन सेमन कर जय जयकार हसी पिछालू भी जय जयकार हो छे जय पिछालू जय कंगालू जय पिछालू जय कंगालू 26/11 হ্যাঁ কেন मुंबई होटल ताज 9টা কি 10টা পাকিস্তানি को हजार हजार कमांडो सौ प्रेस वाले कुटी कुटी लोग घरे घरे टीवी सामने
সেটা ফের 3 দিন কি 4 দিন কা করি ভুরকুটি হ কা করি বলে বলে হেলিকপ্টার উপরে যাই গিরি তো বমকে পকাই দিলে পটিয়ে জিতা দেখাই পরে গেছি পটলাম বনে বুদ্ধি শিখি জুতা ଆଉ ହେଣୁ ଯେନ୍ ଭଲ୍ଲୁକି ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଲୋକମାନେ ଥିଲେ କେନ୍ତା ହେଇଛି ତା ସାଗା ଖାଇ ବାଗ ଖାଇ ବନେ ବୁଦ୍ଧି ଶିଖିଛୁ ନାଇଁ କାହାକେ ଫସାବୁ ରେ କାହାକେ ଫସାବୁ जेन निजे फसबार আছে সেন বম নাই ফিকো लेकिन पिछालूर खाता ओना दुनिया इंडो सल्फान बम फिकू थो पिछालू बोले केते हजला केते କାଏ ହେଲେ ଯେ ପିଛଲୁ ମରବା हो जाबो କାଏ ହେଲେ ଯେ ପିଛଲୁ ମରବା हो जाबा तार जेन नुकसान होउछे से काके भन्ना करवा लेदी सार अनुसार विटामिन सब जोगाई दिया जाउछे কাইছে जा निराकर दुकान के ওটা তো পয়সা দেবি না ओहो पैसा नेनो जे जा सोसाइटी के जा बैंक के उठा लो পেলা ঔষধ হচ্ছে হ্যাঁ হ পিছালু রুম উঠাবার ঘিনবা चिंता करो ऐसे তো বাজেট কার বড়বা अरे बजट बढ़ा जे कहला बढ़ो केते बढ़ा जे बढ़ो बजट बढ़े उत्पादन बढ़वा উৎপাদন বড়বা বাজেট বড়লে উৎপাদন বড়বা তো পিছালু কা করে লক্তি হচ্ছে अरे पिछालू लपिया हले जे कहला मोर मोर भी तो लाख भन बनौ छे फिर भी इतर मोटा सल खिला बली करी सब्सिडी दिया हो छे কাইছে क्या ट्रैक्टर की पावर टिलर की हार्वेस्टर की बाबू सब्सिडी पाइबार लगी पिछालू ट्रैक्टर घिनबा केंदा करबा छे हार्वेस्टर घिनबा पावर टिलर घिनबा এই সব কোম্পানি জিনিস হ্যাঁ তুমি সবসিডি দউছ কি কোম্পানির জিনিস বিকুছ ओहो ई कंपनी मान को बिरथु छुजे ई कंपनी गुड़ा को जदी आछ नहीं थिते ताले ये पटो भूखा मरतोता ও নেই ভাবি যাইছি না কম সে কম ই পান ডাল মিশা খানা খাই করি বেমারে ধরা পড়তু না ডাক্তার বার করে পুষতু না पिछालू खाना पुसवा बो हैं पिछालू खाना पुसवा ये कल कहा के पुसवा हमें पुसो छो हमें इधर इंश्योरेंस करा है छे কাইছে जा 30 टा बुझाई ने बाबू 30,000 देख जाके आंगुटे কথা পাসরি দেব জি পিছালু মরি গলে 10,000 শুনুছ ধরন দেবতা শুনুছ মোর সাউকার পিছালো লাগি কানা কানা না করবা যেতে ঘিচি টানি না হবা কানা দাঁত দেখো জুড়ে তার বাহারে আও আছে পিছালোর বুড়ি মাল লাগি খদ্দা ইন্দিরা আবাস 2 টকিয়া চাউল আরো শীত মাসর লাগি কমল আর বুড়ি পড়ানি কর লাগি 100 দিনর কবার আর পিলা ছুয়া মান কর লাগি খানা পিনা বহি পতর কপড়া লতা সাইকেল দেখতা হেরবে মুখে ধুইলে দিলে এরে ওধর দিয়া মনুষ্য একা হো সলাকে যাহা দেব বদলে সলাকে কারে याद केंता हवा খানা কেনতা বাবু या की देखलाटा আমাদের জেন্সি কৃষ্ণ হোক সবার হিসাব তোলানো বেরে আচ্ছা পঞ্চু শুন তো সবদিন আমাদের এন্ডা কে গাই জগর হতো মাগা দা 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 দা
रे ये पंचायत पिजानो चोरी के चिप पिजा कहाँ के आंगुर देखो जुआ कहाँ के आंगुर देखो जुआ हमको अभी चिंता कर कथाबार्ता कर बुई ने कहबान समाज विज्ञान कहछे पिछालू के तुम्हें ही मारी छो अरे राजनीति विज्ञान कहू छे पिछालू के तुम्हें मारी छो तुम्हें मारी छो ये ना मारी रे वो ये ना मारी ये ना मारी एंता घिचा तुझा हो चुके सोते दिन तंबूर लागे बोले कि तकर पुरान का छटपटे उठ जी तू है पुरसाद पुरखा जानो गए लेना माँ वो है 17 करम सारी लेना मुई पूरे साहूकार के बदनाम करवा लगे मरुचे मुई पूरे और बाजी तक कोई जगह नहीं मरुचे बहुत पैट जुआ चिट्ठी बहुत खर्चा करी मरुचे लाख भाग करी मरुचे इतको কথাবার্তা শুনি করে কে পুলিশটার দম ধরবা মোর রকত পেনে যাচ্ছে বুঝবার কি না চাবা जमराज तुम्हें जाओ जमराज ठीक सोम्या कैसे चो ठीक सोम्या कैसे चो মই महाराज জাতির পন্নতি मोर कथनी कते घोड़ा कथनी कते हाथी মর্মে বলছু জীবনটা কষা পিতা লাগুছে আরে তুই মরি নিবু যে মুই কেনতা করমি ই জমি বাড়ি ক্ষেত খোলা সব পড়িয়া পকামি হ্যাঁ ই দোকান বাজার সব খাপি নেমি হ্যাঁ মাছে ঢুকবি মাছে হ্যাঁ তোতে বঞ্চিবার কে পড়বা আরে মোল লাগি তোতে বঞ্চিবার কে পড়বা আহা মোল লাগি তোতে বঞ্চিবার কে পড়বা খা করে যা पैकेट हाँ पैकेट मुझे महाराज जयातिर पन्नति तुई मर घुड़ा तुई मर हाथी
মারিছে মরলো হাতি গিনবে ঘোড়া বসবে রোজার দিকে বিহার রোজার ঘোড়া চালে বন্ধাই করে দানা কৌছে তোমার প্যাকেট প্যাকেট कहाँ से घोड़ा हाथी ठाक कर रे तुम्हार विज्ञान तुम्हार बाजार के तुम्हार फैशन रखित मोर खेतर सिमला न मारबो देखमा देखमा घाट के महाराज जयाति के कर घोड़ा के कर हाथी धैर्यर सहित उपभोग करमा इच्छा मंच के डाकमा आमरी नाटक सब कलाकार गौरव पीताम्बर गुरु महाशय को आमर अनुष्ठान कर्मकर्ता माने तांको निमंत्रण कर आमर देश रो विभिन्न जगह रे ताकर पद्धति रे चाष होचे वर्तमान भारत रे 40 लाख चाषी से पद्धति रे चाष करूछ आपन मानकर भितर जे मान चाषी अछन मुई सुशांत भाई को लिवलेट आनी छे मुई देई देमी आ 16 रो 19 4 दिन आपन को सेन रहबार के पड़बा रहबार खाबार व्यवस्था समस्त ले करा जाउछे आ 300 टंका आपन मन को तमने प्रवेशिका फी देबार के पड़बा काना आपन रहबार खाबार व्यवस्था कराइबा आपन माने निश्चित भाव रे जीवार कथा जे मोर लगे नुआ नुए से मैं आउ थरे दुई थर इनके आई जाए